आज मैं बाल धो के नहाए हूँ संगवारी हो, आज हो गए मोला देरी, तो सब कोई नहा लिए, मैं ही बस बचे रहे हूँ। और बाल ला धोए हूँ तो मैं सोचे थोड़ा से झड़ा लेता हूँ बाहर में। बाल तो एकदम मैं का बताऊँ, इतना बाल हे नहीं घर म, बाहर म, तो कही देवा हमर, मोर अउ नानू के अलावा दू झन अउ लेडीज हे इहाँ, तो उखरो मन के हो सकत हे, चाहे हमरे हो सकत हे। अब का पता, कोखरो नाम तो नहीं लिखा रहा है बाल म, लेकिन ना झाड़ू लगाबे तेन म इतना, मतलब केस रहिथे ना के का कहूँ मैं। तो ये देख सकथो, मैं कंघी करत हूँ तभी कतना बाल दिखत हे। ये दे, अइसने झड़त हे मोर बाल ह। तो इला आप मन ला दिखात हूँ। तो चलो फिर फोरिया, मतलब ना बाल गीला रहिथे तभे थोड़ा से फोरिया लेना चाही, तो अच्छा से जे नरझट रहिथे ओह छूट जाथे। तो चलो फिर मैं अपन माला ल ठीक कर लो, फिर मैं करहूँ आप मन से बात, ठीक है। जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो अभी 12 बज के 48 मिनट होत हे, मैं नहा के आए हूँ। 12 बज के 48 मिनट होत हे, मैं अभी नहा के आए हूँ, बाल धोए हूँ। फोरियात हे मेरा, बाहर में थोड़ा से निकले हूँ। तो चलो फिर मैं थोड़ा देर के बाद मिलत हूँ। तो संगवारी हो, अभी 3, हाँ, 3 बज गए अउ पर्स लटकाए देखत हो आप मन। तो कहाँ जात हन हमन, मैं आप मन ला बतात हूँ। टिफिन पहुँचाए जीतू के ऑफिस 3 बजे टिफिन, बाप रे, टिफिन के समय तो निकल चुके हैं, लेकिन बेचारा दिन भर कुछ खाए नहीं है ना, तो खा लिही। अगर खा के जातिस त टिफिन के कोई जरूरत नहीं पड़तिस, भुला भी जातिस तो कोई बात नहीं रहिस, लेकिन आज ओहर भुला गिस हे। महूँ हर भुला गे हूँ कि मैं रख दऊँ टिफिन ला ओखर बैग म, लेकिन चिंटू के रोई धोई के वजह से ध्यान नहीं आइस हे। तो सब कपड़ा नहीं निकालन अभी, आऊ कच्चा होही, रहन दे। तो फिर ऊपर के एक ठो चद्दर गिर गे से, वो गिर गे, मतलब दोनों गिर गे, कथरी बस बचे। तो कथरी मन ला ले आथन, काबर कि कथरी चद्दर ह सुखाए में टाइम लगथे ना, वे पतला कपड़ा मन ह जल्दी सुखा जाही। तो फिर चला जाबो जीतू के ऑफिस टिफिन पहुँचाए। चिंटू भी हो गया है तैयार। ये देखो, ये सोया था लेकिन मैंने उठा दिया अपने बिटवा को, है ना राजकुमार? राजकुमार, राजकुमारी, प्राची, अउ का का नाम रखे हो, बहुत सारा। माया के मारे चोचला म जेन भी नाम निकल जाए, है ना बेटा? चिंटू, आपको नाम पसंद आता है मम्मी का रखा हुआ? नो? तो चला, मैं ला ना थैला में रख लूँ, ओकर बाद फिर आप मन से वहीं जाके मिलबो। कौन गिराया उसको? आओ, पन्नी का छोटे से। परी दीदी, वो अपने से गिर गई थी बेटा वहाँ पर। ये क्या? इसमें क्या है? टिफिन है बेटा, डैड के लिए, क्योंकि उसने खाना ही नहीं खाया है दिन भर। और हम मन नहीं खाए हैं, रोटी खाए हैं, सब कोई खाना नहीं बनाए हैं, सब्जी बचे छे, सोचेन कि बाद में भूख लगी त बनाबो कहिके, लेकिन अब पकड़ के ताला लगा दो। तो अब ओती जात हन, त ओही डहन थोड़ा बहुत नाश्ता वास्ता कर लेबो। हाँ, रुक ना बेटा, रुक, मैं ताला लेके आ रही हूँ। तो घर से तो हमन निकल गए हन, लेकिन देखो अब एती बर टिफिन ला गोलू बस लेके जात हे। आराम से जा। तो अभी हमन आ चुके हन घर, अउ घर आए के बाद म मैं ह बर्तन धोत हव। सब्जी बचे रहिस हे सुबह के, ओला रिता दिए हव, अउ खाना तो बनाए नहीं रहेन, जैसे कि मैं बताए हव शुरू म, खाना नहीं बनाए रहे हन। अउ थोड़ा टाइम म बना रहतेन, लेकिन नानू रहतिस घर म, त नानू भी नहीं रहिस हे। अउ गोलू ल पूछे खाना बनाओ का कहिके, त ओहू ह मना कर दिस हे। रोटी खाए रहेन ना सब कोई नाश्ता म, ओखर वजह से। अउ फिर देखो अभी का टाइम होथे। तो हाँ बेटा, जाओ पी ना बेटा। तो का कहत रहे मैं, हाँ देखो, इसने बात करत करत रुक जाबे ना तो भुला जाथन। हाँ, तो रोटी खा रहेन, ओखर वजह से खाना नहीं बना रहेन। फिर शाम के बाहर चल दिए रहेन, तो इधर थोड़ा नाश्ता वास्ता कर लिए हन, तो घर में खाना ही नहीं बने रहिस हे। अउ एती बर गोलू मेर फिर टिफिन ला भिजवा दिए हन। हमन एक जगह बैठे रहेन, बहुत समय तक बैठे रहेन हमन ह, करीबन 1.5-2 घंटा, हाँ, उतना टाइम तक बैठे रहेन। ओखर बाद फिर जब थोड़ा से ठंडा महसूस होइस बाहर म, तो स्वेटर नहीं लेके गे रहेन। फिर कहिथन चलो खाना वाना बनाए के, मतलब घर ला थोड़ा साफ सफाई करे ल पड़ही। बर्तन वर्तन तो धो के नहीं गे रहेन, आके धोबो कहिके, तो आगे नहीं। एती बर चिंटू कुछ कुछ बोलत हे, तो मैं ओला चिल्लात हव। तो का करत हूँ मैं, अभी चावल निकालत हूँ ना, चावल मतलब धोए बर, दाल भात बनाहूँ। तो सबसे पहले मैं चढ़ा देत हूँ, अभी सब्जी के नहीं सोचे हूँ, थोड़ा देर के बाद सोचहूँ। तो जे सोचहूँ ओला आप मन ला दिखाहूँ भी, है ना, कुछ भी सब्जी बनही तो आप मन के साथ जरूर शेयर करहूँ। तो एती बर टीवी भी चलत हे, तो कैसे टीवी चल रहा है? दाल, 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 दाल हो गया। चलो इतना ही बोलते हैं। तो ए दे मैं दाल चढ़ात हूँ। तो हाँ, मैं ये बोलत रहूँ कि चिंटू ह चम्मच ला कन्हैया बने रहिस हे, बांसुरी बना रहिस हे ओला, टीवी चलत हे ना ओती बर, तो मस्त कन्हैया के जेन, कृष्ण भगवान के जेन धुन बजथे ना, वही बजत रहिस हे बांसुरी के। तो ओइसने हे कृष्ण भगवान बने रहिस हे। तो देखो एती बर नानू लगात हे झाड़ू, अउ एती मैं चढ़ा दिए हूँ खाना। तो का है जी, हाँ, एला दिखात हूँ मैं आप मन ला। चाय चढ़ाने वाला रहे मैं, हाँ, तो चाय पिए के मन रहिस था, लेकिन शक्कर नहीं रहिस हे। तो धनिया पत्ती, मत ना चिंटू, कितना कंझट करता है रे। यहाँ संगवारी हो, बस यही थोड़ा से प्रॉब्लम आही आवाज़ के। कभू चिंटू के कंझट, तो कभू गाड़ी के, तो कभी टीवी के, बहुत ज़्यादा यहाँ कंझट होथे। कति बर ले मैं आवाज़ डालूँ तो ऐसे लगथे, अंदर जा, अंदर, अंदर, अंदर। तो अइसने कर करके मोर वीडियो भी ह थोड़ा से लेट हो जाथे, तो मैं आवाज़ें डाले बर थोड़ा से परेशान रहिथौं, कति बर ले मैं आवाज़ डालूँ। तो अभी मैं बाहर में बैठ के ही आवाज़ डालत हूँ। तो चिंटू भी आ गे, ओती बर गाड़ियों चलत हे, तो कैसे करबे, थोड़ा से अब होथे प्रॉब्लम। तो एती बर अभी मैं ह सब्जी मन ला जमात हूँ, कल के लाए रहिस हे जीतू ह, आलू, प्याज, लहसुन ये सब मंगा रहे हूँ। देखो कतका कन हे, तो माढ़े रहिस हे झोला म, तो अभी पारी आ गे एला जमाए के, तो एला जमाहूँ मैं ह। अउ पीछू डहन का का कहत रहे हूँ, पीछू डहन नहीं, मतलब आगे डहन वॉइस ओवर करत हूँ, तेनो शुरू में का का बोले हूँ। अभी एती बर बात करत करत अभी मोला कोई याद नहीं है, तो मैं अभी ओखर बारे में नहीं बात करत हूँ। कुछ कंफ्यूजन होही तो पूछ ले, है ना। तो देखो सब ल मैं रितात हूँ, आलू, प्याज, लहसुन सब हे, यही सब तो ज़्यादा लगथे हर सब्जी म, तो एकरे उठान ज़्यादा रहिथे, तो एला थोड़ा से एक्स्ट्रा ले आहे। अउ हरा सब्जी कुछ भी नहीं मंगाए हूँ अभी, हवे तो का है ना, कभी कभार नहीं रहे तो थोड़ा बहुत सूखा सब्जी ला भी बना ले, तो ऐसे करके मेंटेन हो जाथे। तो अभी खैर चलही अभी एक आध दिन अउ सब्जी ह। संगवारी हो, अभी 6 बज के 55 मिनट हो चुके हैं और जीतू जी तो आ गए हैं, लेकिन खाना अभी बनते हैं। तो गाँव में भी अभी समय नहीं है और शहर में भी नहीं हो है अभी समय खाना खाए के नहीं, तो बनाते हैं आराम से जी। तो देखो मैं का सब्जी बनात हूँ, दाल बनाए हूँ और भिंडी के भुंजिया। तो देखो एती बर दाल जेन हे तेन ह चिपकत रहिस हे, तो ऊपर ऊपर के निकाल के ए डेचकी म करके गरम पानी करके या फिर पानी डाल के गरम करे पड़थे। तो मैं थोड़ा सा गरम पानी करके ही डाले हूँ ओमा, गाढ़ा हो जाथे तो डाले पड़थे। तो इसमें करे हूँ और ये भिंडी ला टमाटर के साथ भूंजत हूँ। बनाबो आराम से, है ना, बन जाही तो फिर खाबो जी। आप मन से बाद में मिलहूँ। का चीज, का चीज कहाथे? आए कतका टाइम के बैठ के सुघर गोठियाए नहीं है सब। आ ना। बता ना। कैसे खजवात हस गोड़ ला? खजवात माड़ी माड़ी छोला के। चड्डा पहन के घूमत हे, मंगसा चाबत बाहर निकले रहिन हे गोलू के साथ। तो मैं नहीं आ पाए हूँ एखर ऑफिस में, सोचे रहे मैं देखना चाहत रहे एखर ऑफिस जाहूँ त मोला बैठारथे कि नहीं अपन ऑफिस में कहीं। काबर नहीं बैठारथे, आते तो पूछत। मोर नाम बताबे तो डायरेक्ट छोड़ी मोर डेस्क में जाके। गोलू हर ना कहिस ओती बर ट्रैफिक रहिथे, अउ हमन एक ठा गाड़ी में बैठे रहे हन, तो ओकरे वजह से हमला लेके नहीं गइस गोलू, ट्रैफिक पुलिस पकड़ ली कहिके, तो मैं नहीं गे पाए हूँ। तो ऑफिस से जाहूँ कहिके साड़ी पहने रहे हूँ, आज साड़ी पहन के निकले रहे हूँ। कैसे दिखत हूँ साड़ी में, बता। बढ़िया दिखत हे। तो कना प्यार से बोल सकत है। बढ़िया दिखत हे, चुकी। मैचिंग मैचिंग नहीं हो गया, देख तो। हाँ, गुलाबी। ऐसे लगा जैसे दोनों झन के वो का समूह निकलवाथे, तेन मन फोटो खिंचवाथे नहीं, तैसने। हवय, हवय। हमू मन निकला, रुक बे, एक ठा फोटो मैं ऐसने खींच लेथंव, ऐसे, है ना? ठीक हो गए संगवारी हमर फोटो। तो कुछ बोल दे, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। का साग खाए? हैं, तही खाए, तही साग खाए। हाँ, सही बात है। झूठ नहीं बोलिस हे, सही सही बोलिस हे। तो चलो, मैं अब चिंटू के सेवा सत्कार में लगने वाला हूँ, है ना? दुआरी में खड़े हूँ। आप मन से बाद में बात करूँ।